यूसी घंगे जे रवासियुनि में वधंदड़ बेचैनी ॾिसण में अची रही आहे, जिते हर महीने जारी थींदड़ यूसी बजट बावजूदि अमली मैदान में तरक़ियाती कम नज़र नथा अचनि। हर महीने जेकॾहिं बजट बाक़ाइदा जारी थी रही आहे त पोइ यूसी घंगे जी ॻोठ बुनियादी सहूलियतुनि खां छो महरूम आहे। यूसी घंगे जे ॻोठ जाड़ो जो रवासी सोशल वर्कर दिलदार लाशारी, अब्दुल रज़ाक लाशारी, ममता लाशारी, अली नवाज़ लाशारी ऐं ॿियनि जो चवणु आहे त असांजो ॻोठ हिन जदीद दौर में का बि सहूलियत मैसर न आहे। असांखे पंहिंजा बुनियादी हक़ ॾिना वञनि ऐं असांजा जाइज़ मसइला फौरन हल कया वञनि। जेकॾहिं असांजा मसइला हल न कया विया त मक़ामी नुमाइंदनि जी ख़िलाफ़ इतिजाज जो रस्तो अख़्तियार कंदासीं। ॻोठनि जे उहे सभु हालतूं ज़ाहिर कनि थियूं त मनसूबाबंदी सही न आहे या अमल दरामद में संगीन खामियूं आहिनि। हिननि चयो त बजट जा तफ़सील आवाम साम्हूं ज़ाहिर कया वञनि। महीने बुनियाद ते ख़र्च थींदड़ रक़म, टेंडर, ठेकेदार ऐं मुकमल थियल मनसूबनि जी फ़हरिस्त जारी कई वञे त जीअं शफ़ाफ़ियत यकीनी बणिजी सघिजे। जेकॾहिं सभु कुझु कानून मूजिब थी रहियो आहे त पोइ रिकॉर्ड पब्लिक करण में आख़िर हिचकिचाहट छो। सवाल सिर्फ़ हिकु चेयरमैन या हिकु इदारे जो न आहे, पर उहो अवामी हक़नि जो मामिलो आहे। अवामी पैसो अमानत आहे जंहिंजो हिकु हिकु रुपयो हिसाब तलब आहे। जेकॾहिं तरक़ियाती कम कागज़नि में मुकमल ॾेखारिया वञनि ऐं ज़मीनी हक़ीक़त कुझु बि हुजे त पोइ उहा ॻणती जोगी ॻाल्हि आहे। कोठाणनि MNA ऐं MPA मीरपुर साकरो ज़िले इंतिज़ामिया खे मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठंदे आज़ाद ऑडिट कराई वञे, बजट ऐं ख़र्चनि जी तफ़सीली रिपोर्ट जारी कई वञे, हर ॻोठ में कयल कमनि जो मैदानी जाइज़ो वरितो वञे। जीअं त हीअ असांजे ॻोठ जी यूसी घग्गी जी ॻोठ रईस जाड़ो खान लाशारी जी पुल आहे, जेका काफ़ी टाइम खां हिन हालातुनि में पियल आहे। ठीकु आहे न। यूसी चेयरमैन खे जेको डिस्ट्रिक्ट मेंबर आहे उनखे चयो वञूं, काफ़ी चकर असां एप्लीकेशनूं ॾिनियूं आहिनि, ख़ुदि DCA खे एप्लीकेशनूं ॾिनियूं आहिनि, पर अञा ताईं को बि अमल उन्हनि ते नाहे थी सघियो। ऐं काफ़ी चकर असां मीडिया ते बि ॻाल्हि चई आहे, पर अञा ताईं को बि उन ते अमल नाहे थी सघियो। असां चूंडियल नुमाइंदनि खां ऐं जेके डिस्ट्रिक्ट छटो या नुमाइंदा आहिनि, असां उन्हनि खां पुरज़ोर अपील करियूं था त महिरबानी करे यूसी चेयरमैन खे ऐं डिस्ट्रिक्ट मेंबर खे हिदायत कई वञे जीअं त हीअ असांखे यूसी बजट मां पुल मिले। ऐं हिन हालातुनि में असांजी पुल आहे, ठीकु आहे न। ॿ माण्हू हुन तां जनाज़ो टपाइनि था ऐं कुझु माण्हू हुन वाटर में बीहनि था, कुझु माण्हू हुन पासे बीहनि था। उन जे करे तॾहिं ई असांजो हितां खां जनाज़ो टपंदो आहे। हितां खां रोज़ु माण्हुनि जी आमद आहे ऐं जिते बाइक ते माण्हू मटींदा आहिनि, काफ़ी चकर हिन में माण्हू किरिया बि आहिनि। त असां ज़िले इंतिज़ामिया ऐं आला इख़्तियारनि खे इहो मुतालबो कयूं था त बराई महिरबानी जल्द खां जल्द नोटिस वठी ऐं यूसी चेयरमैन ऐं डिस्ट्रिक्ट मेंबर खे हिदायत करे जीअं त हीअ असांखे 10 खां 15 फुट जी पुल आहे, इहा ॾिनी वञे। जेकॾहिं न ॾिनी वई त असां ॿी सूरत में सख़्त खां सख़्तु एहतिजाज कंदासीं।